జై దత్త దత్తాత్రేయుని యొక్క ఈ అష్టకాన్ని భక్తి శ్రద్ధలతో వినినంతనే మీ కష్టాలు అవుతాయి దత్తాత్రేయుని యొక్క ఈ అష్టకం వల్ల దత్త అనుగ్రహం పొందవచ్చు మీకు శత్రు బాధలు పిశాచ బాధలు తొలగిపోతాయి మీకు మనశ్శాంతి లభిస్తుంది ఈ అష్టకం వల్ల మీకు కీడు చేయాలనుకున్న వారు కూడా నాశనమవుతారు అటువంటి ఈ అష్టకాన్ని భక్తితో శ్రద్ధతో పఠించి చూడండి మీ జీవితంలో మార్పుని మీరే గమనించవచ్చు వేదాంత వీద్యం వరయోగి రూపం జగత్ ప్రకాశం సురలోక పూజ్యం సిద్ధిం కరుణాకరీషం శ్రీపాదరాజం శరణం ప్రపద్యే योगीशरूपं परमात्मवेशं। सदानुरागम् सहकार्यरूपम् वरप्रसादं विबुधैकसेव्यम् श्रीपादराजं शरणं प्रपद्ये काषाय करदण्डधारिण कमण्डलं पद्मकरेण शङ्खम् चक्रं गदाभूषितभूषणाट्यम् श्रीपादराजं शरणं प्रपद्ये भूलोकसारं भुवनैकनाथम् नाथाधिनाथ कृष्णावतारं करुणाकटाक्षम् श्रीपादराजं शरणं प्रपद्ये लोकाभिरामं। गुणभूषणाढ्यम् तेजो मुनिश्रेष्ठमुनिं वरेण्यम् समस्त श्रीपादराजं शरणं प्रपद्ये कृष्णासुतीरे वसति प्रसिद्धम् श्रीपादश्रीवल्लभयोगिमूर्तिम् सर्वे जनैश्चिन्तितकल्पवृक्षम् श्रीपादराजम् मन्त्रापि राजम् यदि राजपूज्यम् त्रैलोकनाथम् जनसेव्यनाथम् आनन्दचित्तम् अखिलात्मतेजम् श्रीपादराजम् शरणम् प्रपद्ये मन्त्रानुगम् महत्प्रकाशम् महाशान्तमूर्तिम् त्रैलोक्यचित्तम् अखिलात्मतेजम् श्रीपादराजम् शरणम् प्रपद्ये श्रीपादाष्टकमिदम् पुण्यम् प्रातरुद्धायः पठेत् कोटिजन्म कृतम् पापम् स्मरणेना विनश्यति ఇది శ్రీ పాదాష్టకం సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి